जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हवं आप मन के संग म नीरज। तौ खबर छत्तीसा के शुरुआत करबो मुंगेली जिला ले। मुंगेली जिला मुख्यालय ले लगभग 20 किलोमीटर दूरिहा ग्राम पंचायत बीजातरई के आश्रित ग्राम भूमियापारा म लोगन 10 साल से मूलभूत सुविधा ले कोसों दूर हे। जब पंचायत चुनाव आथे, त ग्रामीण मन मेर सरपंच बड़े-बड़े विकास के बात करथे, जेन ह सिर्फ कागज म ही दब के रहि जाथे अउ जमीनी हकीकत कुछ अउ बयां करत हे। ग्राम भूमियापारा के लोगन मन शासन प्रशासन के मूलभूत सुविधा से कोसों दूरिहा हे। पंचायत म काम करवाए बर पइसा तो आथे, लेकिन सरपंच सचिव द्वारा ओ पइसा ला खा पी के डकार लिए जाथे। गांव म न तो रोड हे, न तो नाली हे। नाली म रोड हे के रोड म नाली, समझे नइ आवय। रोड ह तालाब म तब्दील हो चुके हे, जेकर ले लोगन मन ला आए जाए म परेशानी के सामना करे ला पड़थे। अउ जब ये मामला म सरपंच मेर गांव वाले मन जाथे, त सरपंच सचिव द्वारा गांव वाले मन से गाली गलौज करे जाथे। महेश कुमार बंजारे। आपके का का अइसे समस्या, जे समस्या लागत हे? या पूर्व सरपंच रहिस भुवनेश्वर बंजारे, ओकर कार्यकाल में रोड बने रहिस हे। आज दू पंचवर्षीय हो गए, मनोहर गबेल, आंजनबाई गबेल सरपंच हे, आज तक रोड बने हे, पूर्व सरपंच के कार्यकाल में बने हे, अउ रोड जर्जर हो गए। देख रोड ला, अउ पानी निकास के जगह नहीं है, अतका बड़े जगह है, राइट साइड में भी अगर नाली बनवातीच, पानी निकलतीच, त सबके आना जाना सुविधा सब बढ़िया रहतीच। अउ जगह जगह में पानी भरे हे, देख भैया, रोड ला देख। बच्चा स्कूल जाथे आथे, दिक्कत, इतना दिक्कत के दे में वो दिन एक झक बच्चा गिरिस त ओकर हाथे टूट गए। हाँ। ऐसे ऐसे समस्या है। अउ सरपंच ला बोलथन त जाओ, भूमियापारा से मेरे को वोट नहीं मिला है, क्या उखाड़ लोगे, मेरा है ही नहीं है वो पंचायत। और शिकायत करने जाते तो मेरा कुछ नहीं उखाड़ पाओगे, ऐसा बोलता है भैया। कहीं भी शिकायत कर लो, सब अपना है, जनपद कलेक्ट्रेट में बोलता है। गाँव में सारा समस्या है। सबसे पहली गली के समस्या है, रोड के, जेमा कभी कोई बीमार पड़ जाए तो एम्बुलेंस जाए के सुविधा नहीं है। आज तक मिट्टी मुरुम नहीं डले है। और एकर शिकायत हम कई बार कर चुके हैं, जनपद पंचायत, जिला पंचायत, यहाँ तक कलेक्टर ऑफिस तक शिकायत कर चुके हैं, लेकिन आज तक एकर कोई निराकरण नहीं हो। का चाहत हव? आप मन का चाहत हव? हमन यही चाहत हन कि कलेक्टर द्वारा पूरा निष्पक्ष रूप से पूरा पंचायत की, दोनों गांव की जांच होना चाहिए। ग्राम म विकास कार्य के लिए पैसा स्वीकृत होए हे, लेकिन कोई भी काम अभी तक के पूर्ण नहीं होए। ओखर लिए कलेक्टर में हम ज्ञापन सौंपे ला आए। का का ऐसे पैसा स्वीकृति होए, का के नाम से? नाली हे, सीसी रोड हे, मतलब पिचिंग के कार्य हे, ऐसे अनेक कार्य हे जउन ह नइ होए अउ पैसा निकल चुके हे। ओकर जांच करे जाए, एखर नाम लेके हमन आए।